वज़ीर आज़म शहबाज शरीफ से केपीजे वडे वज़ीर अली अमीन गंडापुर की मुलाकात। वज़ीर आज़म हाउस इस्लामाबाद में मुलाकात दौरान केपीजे वडे वज़ीर पारा सूबे में नए चीफ सेक्रेटरी और फंड्स जारी करण जो मुतालबो। अली अमीन गंडापुर वफ़ाक़ी वज़ीरन से गॾु मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त मुलाकात सुठे माहौल में थी। वज़ीर आज़म सूबे जूं रहतूं ॾियण जी ख़ातिरी कराई आहे। मुल्क जूं मुआशी हालतूं सुठियूं न आहिनि, अहिड़ो को मुतालबो न कंदासीं जेको पूरो न थिए। वज़ीर आज़म आॾो पीटीआई बानी सां मुलाकात वारो मामलो बि उथारियो। एहसन इक़बाल चयो त मुलाकात जो ख़ुलासो इहो आहे त सियासत पंहिंजी पर रियासत सभिनी जी आहे। वज़ीर आज़म चयो आहे त केपीजे ऑफिसर्स वेही रहतुनि वारो मामलो हल कयो वञे। वज़ीर आज़म इहो बि चयो त वफ़ाक़ ऐं केपीजे हिकु गॾियल टीम ठाही वेंदी जेका सूबे जे मामलनि खे हल करण लाइ कमु कंदी। क़ौमी असेंबली शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे ॾिनल फाहीअ जी सज़ा खे गैर क़ानूनी करार ॾियण लाइ ठहराउ मंज़ूर करे वरितो। ठहराउ में चयो वियो आहे त शहीद भुट्टो जी फाही बाबति सदर ज़रदारी रेफरेंस दाख़िल कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी उन जी पैरवी कई। सुप्रीम कोर्ट जी राय खां पोइ ही ऐवान मुतालबो करे थो त गैर मुंसफ़ाणी फ़ैसिले खे तब्दील करे ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे सरकारी तौर शहीद करार ॾेई आला तरीन सिविल एवार्ड निशान पाकिस्तान जो ऐलान कयो वञे। सुन्नी इतिहाद काउंसिल जे बैरिस्टर गोहर चयो त ज़ुल्फ़कार भुट्टो बाबति जेको ठहराउ पेश कयो वियो उहो उन सां मुतफ़िक़ नाहे। शाज़िया मरी चयो त 44 सालनि खां पोइ इंसाफ़ ते ॿधल फ़ैसिलो अचण ते ख़ुशि थियणु घुर्जे, पर कुझु माण्हुनि जी सोच अञा तब्दील न थी आहे। IMF खां कर्ज़ जी आख़िरी क़िस्त वठण लाइ समूरा हदफ़ पूरा करे छॾिया। आलमी मालियाती इदारे सां मुआहिदो थियण जी सूरत में $1.5 अरब जी क़िस्त मिलंदी। नाणे वारी वज़ारत मूजिबि पाकिस्तान पहुचंदड़ IMF जे जाइज़ा मिशन सां 14 खां 18 मार्च ताईं ॻाल्हियूं थींदियूं। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त मईशत जी बहितरी IMF खां वधीक असांजे हुकूमत जो हदफ़ आहे। IMF खां ॾिघी मुदत वारो प्रोग्राम वठण जी कोशिश कंदासीं। क़ौमी आमदनी में टैक्स जो हिसो 10% ताईं पहुचाइण असांजो हदफ़ आहे। ज़राअत समेत ॿधी ऐं रेज़की जो कारोबार कंदड़ दुकानदारनि खे बि टैक्स नेट में आंदो वेंदो। पाकिस्तान सीपैक जे ॿिए मरहले तरफ़ वधण लाइ तयार आहे। पाकिस्तान सनअती ज़ोन ऐं एक्सपोर्ट पार्क ठाहिण जी मनसूबाबंदी करे पियो। पाकिस्तान ऐं चीन तरक़ी ऐं ख़ुशहालीअ लाइ गॾिजी हलंदा। चीन जे सरकारी ख़बरू एजेंसी खे ख़ासि इंटरव्यू ॾींदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त चीन पाकिस्तान जो मज़बूत दोस्त आहे जंहिं हमेशह ॾुख ऐं सुख में साथ ॾिनो आहे। चीन करोड़े माण्हुनि खे गुरबत मां कढियो आहे। दोस्त मुल्क जी हिकमत अमली मां फ़ाइदो वरितो वेंदो। कुझु माण्हू पंहिंजी सियासत लाइ रियासत खे नुक़सान पहुचाए रहिया आहिनि। PTI यूरोपीय यूनियन खां पाकिस्तान खे ॾिनल JS+ वारो दर्जो वापसि वठण जो चई रही आहे। सुध समा वारे वज़ीर अता तारड़ चयो आहे त मुल्की मईशत खे तबाह करण जी साज़िश थी रही आहे। मईशत ऐं मुल्की मफ़ादनि जो तहफ़ुज़ पहिरीं तरजीह आहे। हुकूमत मईशत ऐं मुल्की मफ़ादनि जो तहफ़ुज़ कंदी। PTI बानी खे मिलल शाही सहूलतूं कंहिं बि क़ैदीअ खे मिलियल नाहिनि। यूरोपीय यूनियन खे न को ख़त लिखियो आहे ऐं न वरी ख़त लिखण जो को इरादो आहे। PTI वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ जे प्रेस कॉन्फ्रेंस ते रद्द अमल ज़ाहिर कंदे चयो आहे त अता तारड़ जी प्रेस कॉन्फ्रेंस कूड़ ऐं इल्ज़ामनि खां सवाइ कुझु बि नाहे। ज़बरदस्ती मुल्क ते क़ाबिज़ थियल ॿियनि खे हुबुल वतनी जो दर्स ॾेई रहिया आहिनि। पेशावर हाई कोर्ट सुन्नी इतिहाद काउंसिल जे मख़सूस सीटनि वारो मामलो पार्लियामेंट ॾांहुं मोकिलण जो इशारो ॾेई छॾियो। सुन्नी इतिहाद काउंसिल जी दरख़्वास्त ते पेशावर हाई कोर्ट जी 3 रुकनी बेंच ॿुधणी कई। पीपल्स पार्टी जे वकील फारूक एच नाइक ऐं अटॉर्नी जनरल दरख़्वास्त रद्द करण जी इस्तदा कई। अदालत रिमार्क्संदे चयो आहे त छो न मामलो हल करण लाइ पार्लियामेंट ॾांहुं मोकिलियो वञे। अदालत दलील ॿुधल बाद ॿुधणी मुलतवी करे छॾी। सिंध हुकूमत कालाबाग डैम जे हामी ऐं अॻोणे कामोरे ज़फ़र महमूद जी एडसा चेयरमैन तौर मुक़ररी खे रद्द करे छॾियो।
जफर महमूद जी मुकर्ररी पाणी ठाह इरसा एक्ट की भञकड़ी करार। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का जफर महमूद जी मुकर्ररी वारो नोटिफिकेशन वापस वठण जो मुतालबो। सिंध के आबपाशी वारे वज़ीर जाम खान शोरो चयो आहे त इरसा चेयरमैन सूबनि जा वफ़ाक़ जो नुमाइंदो हूंदो आहे। ॿाहिरि जे शख़्स खे इरसा चेयरमैन मुक़रर नथो करे सघिजे। ॿाहिरें शख़्स जी इरसा चेयरमैन तौर मुक़ररी मज़म्मत जोगी आहे। इलेक्शन कमीशन सेनेट जी नंढी चूंड जूं तयारियूं मुकमल करे वरितियूं। सेनेट जे 6 सीटुनि ते नंढी चूंड सुभाणे थींदी। पोलिंग सुबुह 9 खां शाम 4 वॻे ताईं जारी रहंदी। इलेक्शन कमीशन मूजिब इस्लामाबाद जे 1, सिंध जे 2, बलोचिस्तान जे 3 जनरल सीटुनि ते नंढी चूंड थींदी। सेनेट चूंड पार्लियामेंट हाउस, सिंध असेंबली ऐं बलोचिस्तान असेंबली में पोलिंग थींदी। इस्लामाबाद जे 1 सीट ते यूसुफ रज़ा गिलानी ऐं चौधरी इलियास में मुक़ाबलो आहे। सिंध मां मजमूई तौर 29 माण्हू अगवा हुअण जी तस्दीक। सिंध काबीना जे पहिरें तारुफ़ी इजलास में आईजी सिंध ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो आहे त हिन वक़्तु कश्मीर मां 14, शिकारपुर मां 9 ऐं घोटकी मां 6 ॼणा अगवा थियल आहिनि। वॾे वज़ीर पारां मुख़बिन जी बाज़ियाबी लाइ पुलिस खे क़दम खणण जी हिदायत। काबीना 22 बिलियन खां वधीक रमज़ान पैकेज जी मंज़ूरी ॾिनी। 9 लख टन मैट्रिक कणक ख़रीद करण जो हदफ मुक़रर। वॾे वज़ीर समूरनि वज़ीरनि खे मार्केट जा दौरा करण जी हिदायत कंदे चयो त सिंध जी अवाम पीपल्स पार्टी ते एतमाद कयो ऐं अक्सरियत सां कामयाबी ॾियारी। संदन मसला हल करण असांजो फर्ज़ आहे। अवाम जी जान ऐं माल जी हिफ़ाज़त यकीनी बणाए तालीम, सिहत ऐं रोज़गार लाइ क़दम खंया वेंदा। इलेक्शन कमीशन क़ौमी ऐं सूबाई तकनि ते नंढी चूंड जो शेड्यूल जारी करे छॾियो। पधिराई मूजिब मुल्क जे ख़ाली तकनि ते नंढी चूंड 21 अप्रैल ते थींदी। नवाबशाह में आसिफ ज़रदारी जी ख़ाली कयल सीट NA 207 तां आसफा भुट्टो ज़रदारी नंढी चूंड विढ़ंदी। बिलावल भुट्टो ज़रदारी जे कंबर शिदात कोट वारे तक NA 196 ते ख़ुर्शीद जुनेजो खे टिकट मिलंदी। पीपल्स पार्टी नालनि जी मंज़ूरी ॾेई छॾी। ज़रियनि मूजिब MP अब्दुल अज़ीज़ जुनेजो जे लाॾाणे सबब दादू जी ख़ाली तक PS 60 ते नंढी चूंड में ज़ुबैर जुनेजो चूंडुनि में हिसो वठंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां इस्लामाबाद जे मुख़्तलिफ़ यूटिलिटी स्टोर्स जो दौरो। रमज़ान रिलीफ पैकेज तहत अवाम खे ॾिनल रिलीफ जो जाइज़ो वरितो। शहबाज शरीफ अवाम खे ॾिनल रिलीफ ते अमल यकीनी बणाइण जी हिदायत कंदे चयो आहे त मुस्तहिक़नि खे रिलीफ दौरान का बि तकलीफ़ न पहुचणु घुरिजे। सिंध हाई कोर्ट सिंध पब्लिक सर्विस कमीशन खे उम्मीदवारनि जा इंटरव्यूज़ रिकॉर्ड करे वेबसाइट ते अपलोड करण जो हुकुम ॾेई छॾियो। इंटरव्यू कमेटी में बि उम्मीदवारनि जे माइटनि जी मुक़ररीअ ते बि पाबंदी लागू। सिंध हाई कोर्ट पब्लिक सर्विस कमीशन जे इम्तिहाननि बाबति दाख़िल दरख़्वास्त ते फ़ैसिलो जारी कंदे चयो आहे त कमीशन जे मेंबर रिज़वान मेमून ते लॻायल इल्ज़ामनि जी जाच करे 2 महीननि ताईं रिपोर्ट अदालत में पेश कई वञे। दरख़्वास्त गुज़ारनि जूं अपीलूं 45 ॾींहनि अंदरि उकलाइण जी हिदायत। कराची जे इलाइक़े नाज़माबाद मां मुबैना तौर गुम थियल भाउ भेण मिली विया। ॿार अगवा थिया या पाण घरां निकिता। भाउ भेण जी वीडियो बयान ऐं संदसि अमर जे मौक़िफ़ खां पोइ मामिलो मुंझारे जो शिकार। आयान ऐं अनाबिया जो चवणु आहे त हू मर्ज़ी सां घरां निकिता हुआ। नानी ऐं मासी खेनि गारियूं ॾींदियूं हुयूं ऐं घर जी सफ़ाई कराईंदियूं हुयूं। ॿारनि जी वालदा शुमाइला नाज़ जो चवणु आहे त ॿारनि खां ज़बरदस्ती बयान ॾियारिया विया। मुंहिंजे ॿारनि खे अगवा करे भुंग तलब कयो वियो हो। रेंजर तर्जुमान ॿारनि जे अगवा जी कोशिश नाकाम बणाइण जी दावा कंदे चयो आहे त ॿारनि जी वालदा खे फ़ोन करे 10 लख भुंग घुरियो वियो हो। रेंजर्स ऐं पुलिस टेक्निकी ज़रिया इस्तेमाल करे ॿारनि खे बाज़ियाब करायो।
मुल्क के मुख्तलिफ शहरनि में ज़लज़ले जा लोॾा। इस्लामाबाद, रावलपिंडी, पिशावर, मर्दान, कोहट ऐं भरपासे में ज़लज़ले जा लोॾा महसूस कया विया। बालाकण, मुज़फ़राबाद, हंगू, मियांवाली, सवात, लोअर दीर में भी ज़लज़ले जा लोॾा महसूस कया विया। ज़लज़ले जे लोॾनि बाद रहवासी ख़ौफ़ विचां दुरूद पाक जो विर्द कंदे घरनि खां ॿाहिरि निकिरी आया। हेस्को करप्शन स्कैंडल में FIA जी कार्रवाई। केस में नामज़द वधीक ॿ जवाबदार गिरफ़्तार। FIA कार्रवाई करे निजी बैंक मुलाज़िम अब्दुल नासिर ऐं हुमायो बिनिश खे गिरफ़्तार करे वरितो। हेस्को जे पगारुनि ऐं पेंशन में 9 करोड़ रुपयनि जी बदउनवाननि जे इंकशाफ बाद FIA केस दाख़िल करे कार्रवायूं तेज़ करे छॾियूं। मुलाज़िमनि ते इल्ज़ाम आहे त उन्हनि ओपन चेकनि ते सहिनि खे तस्दीक करण बिना पैसा जारी कया। हेस्को जे चीफ इंजीनियर समेत 6 मुलाज़िमनि खे अॻे गिरफ़्तार कयो वियो हो। रूस एटमी जंग लाइ तयार आहे। अमेरिका यूक्रेन में पंहिंजी फौज मोकिले त साणनि दुश्मन जहिड़ो बर्ताव कयो वेंदो। रूसी सदर व्लादिमीर पुतिन चयो आहे त अमेरिकी फौज जे यूक्रेन में दाख़िल थियण खे रूस मुदाख़लत समझंदो। रियासत खे को बि ख़तरो महसूस थियो त मास्को एटमी हथियार इस्तेमाल करण लाइ तयार हूंदो।